से नमस्ते। बंजारा मा आपण చాలా గొప్పగా करे काई పండుగ कतो दसरा పండుగ। दसरा పండుగ చాలా గొప్పగా करांचा, చాలా అద్భుతంగా करांचा आपण। अबे दसरा పండుగ से भळताणी, तांडुन जाताणी, अबे याडीन बार काढताणी, ओर बकरा काटन, पूजा करताणी, చాలా అద్భుతంగా आपण दसरा పండుగ करांचा भिया। पण म काई केरोचु कतो, ప్రతిసారి करो दसरा పండుగ नाळी, अभिवृद्धि కొంచెం नाळी। कसेन कतो प्रॉब्लम हनुच छ अबे। अगड़िया काई कतो आपणेन చాలా फ्रीगा वेती, प्रॉब्लम वेती कोनी। अब काई कतो कोरोना कन एक प्रॉब्लम आन पड़ी आपणेन। ओर वासु म काई केरोचु कतो, పండుగ करदना చాలా జాగ్రత్త रेणो। कसेन कतो कोरोना सारी मलक कतरा భయంకరంగా బాధ घालिच को आपणेन सेन मालूम। म काई केरोचु कतो పండుగ करे टाइम చాలా జాగ్రత్త रेताणी, से दूर दूर बेसन खाए पिएरो काई रते, से दूर दूर बेसन खाए पिएरो करनो। कसेन कतो अजी कोरोना बाधो आपणो गो कोनती। చాలా प्रॉब्लमगा छे, చాలా आदमी చాలా सफर वेरे छे। आज वर्षेती आपण कतरा गोसा पड़े छे तमेन सेन मालूम। काई वास केरोचु कतो पंडगार जोशेमा, खाए पिएर जोशेमा, आपण काई कराचा कतो भूल जावाचा। ओर वल्ला काई वच कतो प्रॉब्लम काई कतो, आपण काई वच कन कने केलेर छे। कोणस टाइम काई छको, काई जरगचो आपण मालूम छे। కాబట్టి जरा दूर दूर बेसताणी, जरा दूर दूर रेताणी, जरा दूर दूर खाए पिएरो, दूर दूर एन करला कले, कुणसी प्रॉब्लम रेनी। ओर वासु तमेन सेन म एक रिक्वेस्ट काई कतो, దయచేసి పండుగ करलो जरी पछे ప్రశాంతంగా से दूर दूर बेस जाओ, మంచిగా दूर दूर बेसन खाओ, पियो, कूदो, नाचो। पण ई कोरोना को जो प्रॉब्लम छे, को जो वातेन भूलो मत। कसे कतो ओन भूल जावा केले आपण प्रॉब्लम आछे। मन काई वचे कन केलेर छे। कसे कतो प्रॉब्लम घण डेंजरगा छे, చాలా భయంకరంగా छे। కాబట్టి अजी एक 2-3 महीना को, अजी वर्ष को वेला करोना आपण, तपेनी। ई विषयम तमेन सेन मालूम, म कसेन केरोचु कतो, मार बाध्यतगा, मार समाजमेन म गुर्तु लाणो, गुर्तु करनो कन म केरोचु तप्पा अजी काई छे। एमा వేరే ఉద్దేశం काई छे, तमेन कळेन कन कोनी, तमेन मालूम छे कन कोनी। पण खाए पिएरो कन नहीं, खाए वासु, पिए वासु, बंजर ना तो से करे वासु। पण ओ रजत वाला జాగ్రత్త रेणो मार उद्देश्य। ओर वासु केरोचु म, आपण खाए पिए जोशे काई कतो भूल जावाचा। ए, काई वच भाई, आपणे काई वच है? ए, चल, आपणे काई नी, खारा, पिया, एंजॉय करा कन काचा। पण सडनगा काई वी कले, प्रॉब्लम घण डेंजरस। पछ कुणी काई कर सकेनी। पछ बाधा पड़ जाती। आंगत जरा జాగ్రత్త रो कन केवासु ई वीडियो मा तमेन म रिक्वेस्ट करोचु तप्पा। अजी काई को तमेन नीतुल केणो, अजी काई को केणो उद्देश्य कोनी केरो म। गुर्तु करोचु। ए वातेन तम गुर्तु रकाड़ताणी దయచేసి చాలా జాగ్రత్తగా रेणो। कसेन कतो एकदी काई जरी केले, पछ काई कर सकानी। पछ काई करांते, काई लाभ छेनी। पछ बाधा पड़े तप्पा अजी काई रेनी। కాబట్టి దయచేసి नाचो, कूदो, హ్యాపీగా रो, याडीन दोगदो, होटो दसरा ताणो, सारी समाजम, आपण बंजारा समाजతో పాటు ఈ ప్రపంచం से హ్యాపీగా रेणो कन कोरलेताणी। अजी काई कतो ई कोरोना, ई दसरा ते डगजणो कन याडीन आपण दोगदेताणी। से याडीर आशीर्वादम लेणो, హ్యాపీగా रेणो। पण దయచేసి दूर दूर रेताणी కొంచెం జాగ్రత్తగా मेंटेन करनो कन तमेन रिक्वेस्ट करोचु। ई तप्पा ई वीडियो मा अजी मार उद्देश्य काई छे, तमेन सेन एकती गुर्तुले आसु केरोचु तप्पा, तमेन मालूम छे कन कोनी। ओके भिया, राम राम।